नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. देशात भारत पाक युद्धाच्या स्वर्ण महोत्सवाच्या यादीक विजय ज्योती कारवारात. कारवार 1971च्या भारत पाकिस्तान युद्धाच्या विजयानिमित्तान मान्य श्री नरेंद्र मोदी हेमी 16 डिसेंबर 2020 विजय वर्ष साजर करच्या निमित्तान विजय ज्योती पेटयली. ती ज्योत देशाच्या अलग अलग भागात संचार करून काल ही विजय ज्योत उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवारात नौकादळात आगमन झाली. कर्नाटक राज्याचे नौकादळ प्रदेशाचे कमांडिंग फ्लॅग ऑफिसर रिअर ॲडमिरल महेश सिंग हेमी या विजय ज्योतीचे गौरवपूर्वक स्वागत करून गेले. भारत पाक युद्धाच्या विजयाक 50 वर्सां पूर्ण जाल्ल्यान युद्धात हुतात्मा जाल्ल्याक स्मरण करून हो विजय दिवस आचरणाचो संकेत म्हूण ही विजय ज्योत कारवार नौकादळात 24 सप्टेंबर पर्यंत उरतली. त्या निमित्तान भारतीय नौकादळाचे एअरक्राफ्ट कॅरियर IS विक्रमादित्य आणि इतर विविध शाळा, NCC घटक, रवींद्रनाथ बिचार, INS चापेल वॉरशिप मिझोमाच्या लागीच्या मेजर राघोबा राणे हेमगेल्या पुतळ्या लागीं 22 सप्टेंबरच्यान विविध कार्यक्रमाचे आयोजन केला. नंतर ही ज्योत बेळगावात आगमन जातली. अशी ही विजय ज्योत देशाच्या विविध भागात आगमन जाती रावतली अशें कळयलां. Good! General salute! Salaam! Just! परराज्यांतल्या प्रवाशाक तपासणी करनासतना कारवार रेल्वे स्टेशनार 8 मार्गान सोडतात भायर. कारवार कोविड हो महाभयंकर रोग. या रोगान अख्खे जग भयभीत जाला. काम धंदो ठप्प जाला. एक राज्यांतल्यान दुसऱ्या राज्यांत वयत जाल्यार RT-PCR रिपोर्ट सक्तीचो. तितूंत महाराष्ट्र आनी केरळ राज्यांतल्यान येयल्यार 72 तासां भितरले नेगेटिव्ह सर्टिफिकेट जाय. ना तर राज्याच्या सीमेवेल्यान प्रवेश बंद. विमान, बस, रेल्वे या मार्गान येयल्यार सुद्धा कडक तपासणी, ना जाल्यार क्वॉरंटाईन जावचे म्हण कारवारच्या जिल्हाधिकाऱ्यान कारवार रेल्वे स्टेशनार कोविडाचेर क्रम घेवसाठी केरळ आणि महाराष्ट्रांतल्यान येवच्या प्रवाशाचेर सक्तीन कोविड परीक्षा केले शिवाय रेल्वे स्टेशनार भायर सोडूं जायना. सगळे गेट बंद करा असो आदेश दिल्लो. जाल्यार कारवार रेल्वे स्टेशनार ड्युटे आशिल्लो एक कर्मचारी दुसरे वाटेन अर्धवट दार बंद दवरून त्या दारांतल्यान कोणाकच कळन जाल्ले भायर सोडता. ह्या घटनेचे दृश्य व्हिडिओत कैद जाला. अशान कोविड संक्रमण वाडतलेच अशी सार्वजनिकाली म्हणली. रेल्वे कर्मचारी तर असो वागता तर हेका मार्ग कितें? कोणाल अडला तर कोणाल पडला हेजे उत्तर रेल्वेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी दिवचे असो प्रवाशालो आग्रह आसा. कोरोना लसीकरण मोहिमेक जोडा तालुक्यात बरो प्रतिसाद. जोयडा कर्नाटक सरकारा वतीन दवरिल्ल्या विशेष राज्यव्यापी कोरोना प्रतिबंधक लसीकरण मोहिमेक जोडा तालुक्यात बरो प्रतिसाद मेळ्ळो. तालुक्यातल्या 25 केंद्रात सुमार 3344 जणांक कोरोना लसिकाचो पयलो आणि दुसरो डोस दिलो अशी माहिती आरोग्य विभागा कडच्यान मेळिल्ली आसा. जोडा तालुक्यातल्या 25 केंद्रात 2350 जणांक कोरोना लस दिवचे उद्दिष्ट दवरिल्ले. मात्र त्यापेक्षा जास्त लसीकरण जाले. रामनगर हिंगा 2 केंद्रात लसीकरण जाले. जाल्यार जोडा तालुक्यातल्या अति दुर्गम भागात आशिल्ल्या बाजार कोणांक ग्रामपंचायत क्षेत्रात एक बी लसीकरण केंद्र स्थापन केलें ना. ताका लागून हांच्या नागरिकांन नाराजी व्यक्त केली. बाजार कोणांक हो काळी व्याघ्र प्रदेशात येवचो दुर्गम भाग आसा. ह्या भागातल्या लोकांक सोयीचे जावसाठी बाजार कोणांक पंचायत क्षेत्रात कोरोना लसीकरण करचे एक तरी केंद्र स्थापन करचे आवश्यक आशिल्ले. मात्र सरकारान तेमचे कडेन दुलस केले निमित्ती तेमकां
लस घेवचीसाठी केसलरो हांच्या लसीकरण केंद्रात वचचे पडले. कर्नाटक राज्याच्या ITI अतिथी बोधकाक कनिष्ठ 2/3 तरी वेतन मंजूर करची मनवी सरकाराक जिल्हाधिकाऱ्यामार्फत दिला. कारवार. कर्नाटक राज्याचे ITI अतिथी बोधक संघर्ष समिती मार्फत वर्ग बहिष्कार करून सोमवाराक 20 सप्टेंबराक बेंगळूरच्या मौर्य सर्कला लागीं आशिल्ल्या गांधी पुतळ्या लागीं धरणेक बसतले अशें समितीचे संचालकी ई नागवेणी हेमी प्रसार माध्यमामार्फत कळयला. विधान परिषद अधिवेशनात सरकारी ITI कॉलेजाक सेवा दिवचे अतिथी बोधकाक कोविड लॉकडाऊनच्या काळात गौरवधनाक मान्यता नाकारली आणि पदवी कॉलेजाच्या अतिथी बोधकाक त्या लॉकडाऊन काळाचो गौरवधन मंजूर केलो अशें सरकारान वेगळेच खेळ खेळला. अतिथी बोधकाक सरकारी बोधकाल्या वेतनापेक्षा 2/3 तरी कनिष्ठ वेतन दिवची मंजुरी दिवची आणि काही बुद्धी दवन या अतिथी बोधकाली मागणी पूर्ण करतपर्यंत ही धरणी सुरूच उरतली अशी मनवी ITI अतिथी बोधकामार्फत राज्य सरकाराक दिवची म्हूण जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमका मनवी सुपूर्द केला. 20 सप्टेंबरच्या धरणे वेळार सरकार हेजेर कितें क्रम घेता तेजेर अतिथी बोधकाले लक्ष आसा. सराफी दुकानात ग्राहक जावन येवन भांगराची चेन घेवन फरार. शिरसी. समाजात पैशासाठी कोणी केन्नाय कसो दुसऱ्याचो घात करू शकता. आपल्या स्वार्थासाठी तो जाय थंय कसो वागू शकता हेजेच एक उदाहरण. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिरसी तालुक्यात CP बाजाराच्या रस्त्यार आशिल्ल्या रत्नदीप ज्वेलर्स या सराफी दुकानात ग्राहक जावन येयल्या एक व्यक्तीन भांगराची चेन पळयता पळयता अकस्मात दुकानदाराला हातांतल्यान कार्ड घेवन फरार जाल्ली घटना काल घडली. रत्नदीप ज्वेलर्स मालक रवी वेर्णेकर हेमी शिरसी शहर ठाणा विभागात तक्रार दाखल केला. या चोराली गँग कार वाहनाचे इल उडतले असो अंदाज व्यक्त केला. ಯಾರು ಕೇಳಲಿಲ್ಲ ಯಾರು ಕೇಳಲಿಲ್ಲ ಯಾರು ಕೇಳಲಿಲ್ಲ ಯಾರು ಕೇಳಲಿಲ್ಲ. स्वच्छ सागर अभियानामार्फत कारवारात टागोर बीच केलो स्वच्छ. कारवार. नॅशनल सेंटर फॉर कोस्टल रिसर्च सेंटर चेन्नई मार्फत स्वच्छ सागर अभियानात आंतरराष्ट्रीय करावळी बीच स्वच्छता दिसा निमित्तान कारवारच्या रवींद्रनाथ टागोर बीचार स्वच्छता कार्यक्रमाचे आयोजन केले. या अभियानात कर्नाटका युनिव्हर्सिटी धारवाडचे हजर आशिल्ले. या वेळार टागोर बीच स्वच्छ करून तेतूंतलो कचरो, प्लास्टीक बाटली, चपला, भेंडूचे तुकडे, प्लास्टीक, जाळाचे तुकडे, काचेची बाटली आणि इतर कचरो वेगवेगळो करून संग्रह केलो आणि बीच वाचया, स्वच्छ बीच, प्लास्टीक वापर नाकात असे अनेक घोषणेन सार्वजनिकाले लक्ष वेधले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.